जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन के संग नीरज। अउ अभी के बड़े खबर निकल के आगू आए हे बेमेतरा जिला ले। जी हां, सड़क ल लेके भाजपा ह प्रदर्शन करत हे। बता दन, नगर पंचायत देवकर म 6 महीना पहिली भ्रष्टाचार के चलत जो रोड बने रिहिसे, वो अब गड्ढा म तब्दील हो गए हे। आवागमन पूरा तरह ले बाधित होवत हे, लोगन इहां के परेशान होवत हे। वही सब बात ल लेके भाजपा ह प्रदर्शन करत हे। बता दन कि जो रोड हे, गौरव पथ बताए जावत हे एला, लेकिन भ्रष्टाचार के चलत गड्ढा म तब्दील हो गए हे। 6 महीना म ही पूरा रोड उखड़ गे अउ रोड उखड़े ले लोगन ला आए जाए म काफी परेशानी के सामना करे पड़त हे। ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर विजय चौबे जी जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। विजय जी, कोन तरह के प्रदर्शन करे गए हे अउ कोन तरह के भ्रष्टाचार गौरव पथ म होए हे? का हे कुछ जानकारी आप मन के पास? जी, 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 नीरज जी, मैं यहाँ पे आपको बता देना चाहता हूँ कि 6 महीना पहले नगर पंचायत देवकर द्वारा एक गौरव पथ के निर्माण कराए गए थे, जिन नगर पंचायत देवकर द्वारा निर्माण के गौरव पथ आज 6 महीना के बाद पूरा वही स्थिति में फिर से आ गए हे, जहाँ बड़े-बड़े गड्ढा और धूल के गुबार उड़त हे। एला लेके लगातार कई बार मीडिया में प्रकाशित करे गे रिहिस, साथ ही साथ अखबार के द्वारा भी लगातार ये बात ला उठाए जात रहिस हे। वहीं भारतीय जनता युवा मोर्चा जिला इकाई के द्वारा ये भ्रष्टाचार ला लेके आज देवकर स्टेट हाईवे में चक्का जाम करे गे हे। ये चक्का आप देख सकते हो, मोर पीछे पूरा युवा मोर्चा के कार्यकर्ता तरह तरह के, बेरला के, साजा के, धमधा के, जतका युवा मोर्चा के बड़े वरिष्ठ नेता मन यहाँ पे पहुंचे हुए हैं और ये भ्रष्टाचार के खिलाफ दोषी अधिकारी जी विजय जी, विजय जी, रोड के बात करबो त कोन जगह के रोड हे अउ काखर द्वारा बनवाए गए रिहिस ए रोड ला? जी, ये रोड के निर्माण नगर पंचायत द्वारा कराए गए, तो माखन कंस्ट्रक्शन, ये रायपुर के माखन कंस्ट्रक्शन के द्वारा निर्माण करे गए रिहिसे 4 महीना पहले। अब बताया जाथे कि ये रोड के निर्माण 10 से 12 टन के हिसाब से बनाए गए रिहिसे, लेकिन यहाँ पे निरंतर 40 से 50 टन गाड़ी निरंतर चलथे। अपन टोल टैक्स बचाए बर बड़े-बड़े गाड़ी जो नागपुर और राजनांदगांव जाने वाला गाड़ी है, वो यहाँ से सीधा यही रोड से जाथे। तेखर सेती ये रोड अति ज्यादा खराब है। अधिकारी मन के कहना है कि बड़े गाड़ी के चले के कारण रोड बहुत जल्दी खराब हो गया, नगर पंचायत के कहना ये जी। जी, विजय जी, बात करबो आम लोगन मन के, तो लोगन मन ला कोन तरह के परेशानी होवत हे आवाजाही? क्या बोले, क्या बोले सर, एक बार फिर। हेलो। जी, विजय जी, एक बात अउ जानना चाहबो कि जो रोड जर्जर स्थिति में हे, तो लोगन आना जाना करथे, तो कोन तरह के उमन ला परेशानी के सामना करे पड़थे? जी, जी, यहाँ पे जी, जी, बिल्कुल नगर पंचायत जाए के मार्ग है और यहाँ से बिल्कुल दो चार बहुत से सारे गांव के जाए के पहुंच मार्ग है और लोगन रोजाना हजारों लोगन के आना जाना रहिथे और ये रोड में बहुत मात्रा में गड्ढा हो गए और रोड में बहुत सारा गड्ढा धूल उड़त हे, भारी ट्रक के चले से एक्सीडेंट के भी खतरा बने रहिथे और लगातार ये रोड बने के बाद बहुत पूरा जर्जर स्थिति में आज पहुंच गए 6 महीना के बाद। विजय जी, ये तो बहुत बड़ी परेशानी माने जाथे। ओलन कोई ऐसे बीजेपी नेता हवय का जेन परेशानी के बारे में ला अउ ज्यादा जानकारी दे सके? जी, जी, हमार भी बीजेपी बड़े-बड़े ओखर लंग पूछे के कोशिश करो। अभी, हेलो, हमार साथ अभी युवा मोर्चा के जिला अध्यक्ष परमेश्वर वर्मा जी, मैं ओखर से जानना चाहूँ कि का बात करथे। परमेश्वर जी, ये पूरा आंदोलन जेन आप करत हो, आंदोलन कैसे टाइप के आंदोलन? आप खड़े हो जाओ, थोड़ा सा खड़े हो जाइए। जी, आप बताएंगे कि ये आंदोलन जो आप कर रहे हैं, ये आंदोलन काबर करत हो, कैसे करत हो, का हिसाब? ये आंदोलन हम साजा विधानसभा के नगर पंचायत देवकर में हम ओकर सेती करत हन। ये 75 लाख के रोड, बगल में अभी धुआं उड़त हे, 75 दिन नहीं चले वो रोड हा, ये आज ये खराब हो गए हे। हमर मंत्री रविंद्र चौबे जी हा या अधिकारी मन ला संरक्षण देवत हे। जयंती बाई साहू जो नगर पंचायत अध्यक्ष हे, वो अधिकारी मन ला संरक्षण देवत हे। ये 75 दिन नहीं चलिस हे रोड हा, ओकर सेती हम मन यहाँ धरना में युवा मोर्चा का द्वारा, जिला द्वारा आंदोलन में बैठे हन। और जब तक कार्रवाई नहीं होई, तब तक हमन आगे रूप में आंदोलन करबो, पूरा भारतीय जनता युवा मोर्चा द्वारा। अभी तक अधिकारी मन के द्वारा कोई आश्वासन मिले आपके बारे में? अधिकारी मन के द्वारा आश्वासन लगातार चार बार हमर नगर पंचायत के पार्षद महोदय मन ह चार बार हो गए ज्ञापन देवत कि एकर ऊपर कार्रवाई करो, लेकिन आज तक नींद में हे मन ह, कोई जगे नहीं हे। ओकर सेती हमला आज चक्का जाम के जरूरत पड़िस हे। तो देख सकते हैं आप कि एकर मन के सीधा सीधा आरोप है कि 75 लाख के सड़क 75 दिन भी नहीं चल पाइस हे अउ शासन प्रशासन में बैठे अधिकारी एकर मन ऊपर कोई दबाव बना के काम नहीं करे, कोई कार्रवाई करे काम नहीं करत हे। हमारे साथ बड़े नेता हुए, किसान नेता एक हमारे साथ, एक बड़े नेता है, हम ओकरो जानना चाहबो। एक चलिए, विजय जी, संपर्क नहीं हो पाते। हाँ? जी, जी, बिल्कुल। जी। विजय जी, जो गुस्सा हेवय लोगन मन के, वो साफ दिखत हे। जी, जी। अउ यही खबर में अउ अपडेट ले बर आप मन से जुड़े जाही, तब तक बर धन्यवाद। तो बेमेतरा म रोड के भ्रष्टाचार देखे ला मिले हे अउ भाजपा ह ए बात ला लेके लगातार प्रदर्शन करत हे। अब देखे वाला बात होही कि ये जो प्रदर्शन हे, ये कतेक सफल होही, ये तो बाद में ही पता चलही। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, देखत रहा न्यूज़ 36।